मुल्क जी सियासी क़यादत में क़ौमी मफ़ादनि जे लाइ गॾियल हिकमत अमली अख़्तियार करण ते इतफ़ाक़। वज़ीर आज़म जी सदारत हेठि पार्लियामानी जमातुनि जे अॻुवाननि जो इल्तिमरा इजलास। पधिरे मौजूदु इजलास में पाक अफ़गान सूरत हाल, ईरान विच ओभर इनाज मुल्कनि में पैदा थियल छिकताण बाबति मेंबर्स खे ब्रीफिंग ॾिनी वई। पाकिस्तान पारां कयल सफ़ारती कोशिशुनि ऐं इलाइक़े में अमन अमान जारी जे राबतनि बाबति वाधा कयो वियो। मेंबरनि मौजूदा नाज़ुक सूरत हाल में गॾिजी इतिहाद इतफ़ाक़ जी ज़रूरत ते ज़ोर ॾिनो। खिते में अमन जे क़याम जे लाइ पाकिस्तान जी सिफ़ारती कोशिशुनि जी वाखाण, मुस्तक़बिल जे लाहे अमल बाबति तजवीज़ूं पेश। इजलास में मुल्क मां दहशतगर्दी जे मुकमल ख़ात्मे लाइ मज़बूत अज़म जो वर्चा। क़ौमी मफ़ादनि जे लाइ गॾियल हिकमत अमली अख़्तियार करण जी अहमियत ते बि इतफ़ाक़ कयो। इजलास में पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, सेनेट चेयरमैन यूसुफ रज़ा गिलानी, JUI सरबराह मौलाना फज़ल रहमान ऐं ॿिया अॻुवान शरीक। PTI तोड़े मुखालिफ़ जो इजलास में शिरकत न कई। फील्ड मार्शल आसिम मुनीर पारां ॾखण वज़ीरिस्तान जो दौरो। फील्ड मार्शल खे सरहद ते सिक्योरिटी सूरतहाल बाबति ब्रीफिंग ॾिनी वई। ISPL मौजूदु फील्ड मार्शल खे ऑपरेशन ग़ज़बुल हक़ ते बि ब्रीफिंग ॾिनी वई। फील्ड मार्शल अॻे मोर्चनि ते मुक़ररु थियल जवाननि सां मुलाक़ात कई। फील्ड मार्शल शहीदनि जी यादगार ते गुल रखिया। अमेरिका श्रीलंका विझ ईरानी जंगी जहाज़ खे निशानो बणाइण जी तस्दीक़ करे छॾी। अमेरिका जी जंगियुनि बाबति वज़ीर चयो त अमरीकी आबदोर ईरानी जंगी जहाज़ खे निशानो बणायो। श्रीलंका जी सामूंडी मामलनि बाबति अर्जुमान जो सामूंडी जहाज़ बुॾण खां पोइ केतिरा ई लाश कढिया विया। जहाज़ में अमले जा 140 ॼणा सवार हुआ। 32 ॼणनि खे ज़ख़्मी हालत में रेस्क्यू करे अस्पताल मुंतक़िल कयो वियो। वॾे वज़ीर जी सदारत हेठि एपेक्स कमेटी जो इजलास। घरू वज़ीर, कोर कमांडर कराची ऐं ॿियनि जी शिरकत। इजलास दौरान सिक्योरिटी सूरतहाल ऐं ॿियनि मामलनि ते ॻाल्हियूं कयूं वयूं। रियासती रिट परॾेही शहरनि जी हिफ़ाज़त ऐं हदफ़ी कारवायूं यक़ीनी बणाइण जी हिदायत। दहशतगर्दी, मुनज़्ज़म ॾोह, लैंड माफ़िया ऐं गैर क़ानूनी हथियार खणण ख़िलाफ़ ऑपरेशन जारी रखण जी हिदायत। इजलास दौरान स्ट्रीट क्राइम ऐं गैर क़ानूनी तौर तरसल परॾेहियुनि जी वापसी ते ब्रीफिंग। वॾे वज़ीर सिंध फॉरेंसिक साइंस लेबोरेटरी दिसंबर 2026 ताईं मुकमल करण जी हिदायत कई। कतर में अमरीकी हवाई अॾे ते ईरानी बैलिस्टिक मिसाइल हमलो। कतर जी दिफ़ा वारी वज़ारत मौजूदु ईरान ख़िते में मौजूदु अमरीका जे सभ खां वॾे फ़ौजी अॾे अल अदीद खे बि निशानो बणायो, पर को बि जानी नुक़सान न थियो। दुबई में अमरीकी काउंसिल खाने ते ड्रोन हमलो। काउंसिल खाने में बाहि लॻी वई। दुबई हुकूमत जो चवण वाक़े में को जानी नुक़सान न थियो। ईरानी फ़ौज अमरीकी फ़ौज ते हमलनि में 160 फ़ौजी मारिजण जी दावा। इसराइली राजधानी तल अबीब, वलारिल बैतुल मुक़दस ऐं ओलहंदे किनारे में हमला। ख़तरनि जा सायरन वॼाया विया। हिज़्बुल्लाह पारां उत्तर इसराइल में हिफ़ा नेवल बेस खे मिसाइलनि सां निशानो बणाइण जी दावा। सऊदी अरब जी राजधानी रियाद में अमरीकी सफ़ारतखाने में CIA स्टेशन ते बि ड्रोन हमले जी दावा। अमरीकी अख़बार मूजिबि अमरीकी सफ़ारतखाने में CIA मर्कज़ खे ड्रोन सां निशानो बणायो वियो। उर्दन में अमरीकी सफ़ारतखानो बंदि। ईरानी पासदारनि ख़िलाफ़ जो चवण आहे त दुबई में हिंदी समुंड अंदरि 650 किलोमीटर परे ॿारण भरंदड़ अमरीकी सामूंडी जहाज़ खे मिसाइल सां निशानो बणायो वियो। जवाबी कार्रवाई में मारिजी वञे ज़ख़्मी अमरीकी फ़ौज जो 650 थी वियो। ईरान जे आबने हरमज़ ते मुकमल कंट्रोल जी दावा। पासदारनि ख़िलाफ़ मौजूदु वार्निंग्स नज़रअंदाज़ कंदड़ 10 खां वधीक ऑयल टैंकर्स खे निशानो बणायो वियो। अमरीकी सदर चयो त ज़रूरत पवण ते आबने हरमज़ में कमर्शियल जहाज़नि सां गॾु अमरीकी नेवी बि ईंदी। अमरीका इसराइल तेहरान जे मशहूरु आज़ादी स्क्वायर ते बमबारी खां पोइ दुहें जा ककर मेलनि ते नज़र ईंदा रहिया। हमलनि खां पोइ आज़ादी स्क्वायर वेझो बीठल गाॾियुनि में बाहि लॻी हुई। परी मीडिया मूजिबि शहीद आयतुल्ला ख़ामनई जो पुटु मुश्तबा ख़ामनई हमले में महफ़ूज़ हुयो। ईरानी इस्टेब्लिशमेंट मुश्तबा ख़ामनई खे ईंदड़ ईरानी सुप्रीम लीडर तो ॾिसी रही आहे। अमरीकी सेंट्रल कमांड चयो त अमरीकी फ़ौज ईरान में अटकल 2000 हदफ़नि ते हमला कया। अमरीका ईरान जे आबदोर समेत 17 जंगी जहाज़नि खे तबाह कयो। नार्व अरब ईरानी सब्र ऐं ओमान में बि हाणे को ईरानी सामूंडी जहाज़ मौजूदु न आहे। अमरीकी वॾी वज़ीर मार्को रूबियो चयो त अमरीकी सिफ़ारती ऑफ़िसूं सिधी रिथ हमलनि जे हेठि आहिनि। दुबई में अमरीकी काउंसिल खाने सां लाॻापियल पार्किंग एरिया में ड्रोन हमलो थियो। ईरान खे कंहिं बि सूरत में एटमी हथियार ठाहिण जी इजाज़त न ॾिनी वेंदी।
मुंबई चोबर जे छिकताण वारी सूरतहाल खां पोइ शइ स्टॉक मार्केट्स में टे ॾींहं ॿाड़े पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में 100 इंडेक्स में कारोबारी शुरूआत ते 2000 पॉइंट्स ही लाभ, कोरियन स्टॉक एक्सचेंज में 6, जापान स्टॉक एक्सचेंज में 3 सैकड़ो लाभ थी। आलमी मंडी में खाम तेल जूं क़ीमतूं वधीक वधी वयूं। ब्रेंट खाम तेल $83 फी बैरल जी सतह ते पहुची वियो। सोन जे फी औंस क़ीमत $88 इज़ाफ़े सां $5176 थी वई। पाक फौज जी कार्रवाई में बग्राम एयरबेस जो हिकु एयरक्राफ्ट हैंगर ऐं 2 वेयर हाउस तबाह। मशहूर अमरीकी मैगज़ीन न्यूयॉर्क टाइम्स ऑपरेशन ग़ज़ब-उल हक़ में पाकिस्तान जी वॾी कामयाबी जी तस्दीक़ करे छॾी। न्यूयॉर्क टाइम्स मौजूदु सैटेलाइट तस्वीरूं बि साम्हूं अची वयूं। पाक फ़ौज गुज़िरियल हिकु हफ़्ते में अफ़गानिस्तान जी फ़ौजी हदफ़नि खे 50 खां वधीक हवाई हमला कया। अफ़गान तालिबान फितल ख़वारिज ऐं फितल हिंदुस्तान ख़िलाफ़ पाक फ़ौज जूं कार्रवाइयूं जारी। सिक्योरिटी ज़रीए मूजिबि पाक फ़ौज 50 मुख़्तलिफ़ हंधनि ते अफ़गान तालिबान फितल ख़वारिज ऐं फितल हिंदुस्तान जे ठिकाणनि खे निशानो बणाए तबाह करे छॾियो। पाक फ़ौज तरफ़ां 3-4 मार्च जी विच वारी राति क़िला सैफुल्ला समेत चमन, संबाज़ा, गढ़वाना, जानी ऐं गज़नाली सेक्टर ते कार्रवाइयूं कयूं वयूं। सिक्योरिटी ज़रीए मूजिबि ऑपरेशन ग़ज़ब-उल हक़ तहत कार्रवाइयूं तय थियल हदफ़ हासिल थियण ते जारी रहंदियूं। वरी वज़ीर जी सदारत वरी वज़ीर सैयद मुराद अली शाह जी ईरानी काउंसिल ख़ाने आमद ईरानी काउंसिल जनरल सां आयतुल्ला ख़ामनई जी शहादत ते ताज़ियत। मुराद अली शाह ईरानी काउंसिल जनरल अकबर ईसा ज़ादा सां मुलाक़ात करे सुप्रीम लीडर सां शहादत ते दुख जो इज़हार कयो। वरी वज़ीर जो चवणु आहे त आयतुल्ला ख़ामनई जी शहादत जो वाक़ियो सिर्फ़ ईरान जे लाइ न पर पूरे आलम इस्लाम लाइ वॾो नुक़सानु आहे। सिंध हुकूमत ऐं सिंध जो अवाम दुख जी घड़ी में ईरान जे अवाम सां बराबरि जो शरीक आहिनि। झलमक्सी थाणे जी हद ॻोठ दड़े खोसो में पुराणे तकरार सां 3 ॼणा क़तल। खोसा बरादरी मंझूरियुनि में पुराणे तकरार सां हथियारबंदनि जी फायरिंग में अब्दुल्ला खोसो, अली मोहम्मद खोसो ऐं किली बख्श खोसो मारिजी विया। शायर हज़रत सच्चद सरमा जे 205 जे उर्स मुबारक जूं तक़रीबूं जारी। मुल्क जे कुंड कुर्छ मां पांधीअ जे दराज़ा शरीफ़ आमद। राणीपुर में आम मोकल हर पासे हक़ मौजूद सदाऊं बुलंद। दराज़ शरीफ़ गेड़ू रंग में रंगिजी वियो। वॾे वज़ीर वारा मज़ार ते गुलनि जी चादर चाढ़े सरकारी तक़रीबुनि जो इफ़्तिताह कंदो।